सेवा में श्रीमान प्रधान पाठक, शासकीय हाई स्कूल। विषय फीस माफी के आवेदन पत्र। आंव का मैडम? अरे, तैं अतका टाइम म कइसे आथस रे? ओ का हे ना मैडम, मैं ह घर से लेट म निकले रहे हंव। त घर से काबर लेट म निकले हस? अरे, लेट म उठे रहे हंव ना मैडम। त तेहा काबर लेट म उठे हस? अरे, रात म लेट से सुते रहेंव ना मैडम। अरे, त तेहा रात म काबर लेट म सोए रहे? काबर कि काल मैं ह स्कूल से लेट म घर गे रहेंव। अरे, बहाना बनाना बंद कर तेहा। मोला बहाना बनाने वाला बिल्कुल पसंद नहीं है। मोला तो समझ में नहीं आय, तैं स्कूल काबर आथस? अरे, मैं ह स्कूल आथंव तभे तुमन ला सैलरी मिलथे मैडम। गधा कहीं के, चल चुपचाप जाके अपन जगह म बइठ जा। अगर काल ले तैं लेट म आए, त तोला मुर्गा बनाहूं। पर मैं ह तो मुर्गा नइ खांव मैडम। तेहा अइसे कर मैडम, पताल के फतका अउ रोटी बना दे। बदतमीज कहीं के, हरामी। तैं काबर ओखर से लगथस मैडम? जब तेहा जानत हवस ना कि ओह लपरहा हवय। तेहा ओला समझा दे रे कि क्लास म मैडम से कइसे बात करे जाथे। हव मैडम, मैं समझात हंव ओला। अरे पंचू, क्लास में मैडम से प्यार से बात करे करना रे। ठीक हे, समझ गेच ना? हव। मैडम। अब फेर तोला का होगे रे टूरा? I love you madam. का? रुक, मैं अभी प्रिंसिपल बुला के लात हंव। कोन परेशान करत हे रे? मैडम ला कोन परेशान करत हे? तैं करे हस का रे परेशान? अरे नहीं सर, मैं नइ करे हंव। त तैं परेशान करे हस का ओ मैडम ला? मैं नइ करे हंव सर। का समझ के रखे रे तुमन स्कूल ला? अरे तुमन करहा मैडम ला परेशान, मैं मर गे हंव का? हाँ? सर जी, ए पंचू हवय ना, इही करत रहिस मोला परेशान। चल रे टूरा, खड़ा हो तो तैं। पढ़स लिखस तो नहीं, मैडम ला परेशान करके रखे हस। अरे नहीं सर, मैं तो बइठे बइठे पढ़त रहे हंव, मैं नइ करे हंव। अच्छा, त तैं इतना पढ़थस, चल त फेर एक ठा कहानी सुना के बता, महूं देखत हंव कतका पढ़थस तेला। अरे कहानी के हे सर, कोन सा कहानी सुनांव बता ना? स्कूल म, क्लास म पूरा सबके कहानी जानथंव। अरे त तेहा मोला लालची कुत्ता वाला कहानी सुना। लालची कुत्ता वाला? ले त मैं अभी सुनात हंव। त सर, एक ठन कुकुर रिहिस, अउ ओला भूख लगिस, अउ वो कुकुर ह मांसाहारी रिहिस। त कोन कुकुर ह शाकाहारी रहिथे रे? अरे रहिथे ना सर, कोनो कोनो ह रहिथे। अउ वो कुकुर ला लेग पीस बहुत पसंद रिहिस। त एक दिन ओला भूख लगिस, त ओह चिकन सेंटर गिस हे, त उहां से चोरा के एक ठन लेग पीस ला उठा के लेगे। फेर कुकुर ह सोचिस हे कि लेग पीस के जुगाड़ तो होगे, आसपास के जगह तो भीड़ भड़क्का हे, कोनो नदिया तीर बइठ के आराम से खाहूं। अउ जावत जावत कुकुर ला बीच म एक ठन भट्ठी मिल गे। उहां ले ओह एक ठन पौवा उठा लिस। पौवा? ए पौवा कहां से उठा लिस रे? अरे उही भट्ठी ले ना सर, जेन भट्ठी ले तेहा छुट्टी के बाद लेथस। हाँ? चल चल, आघू सुना। फेर तहां ले वो कुकुर ह नदिया में पहुंच गे। फेर तहां ले वो कुकुर ह पानी म अपन छइहां ला देखिस, त वो छइहां के पास भी एक ठन लेग पीस अउ पौवा दिखिस, त वो कुकुर ह ललचा गे। त वो कुकुर ह सोचिस कि ये छइहां के पौवा अउ लेग पीस ला लूट लेथंव, तहां ले फेर अपन गर्लफ्रेंड ला बुलाहूं अउ दूनों झिन बइठ के मजे से खाबो। तहां ले फेर वो कुकुर ह वो छइहां म भूंके लग गिस। तहां ले का होइस रे? फिर का होना रिहिस? ओखरो लेग पीस अउ पौवा ह पानी में गिर गे। फेर तहां ले कुकुर के प्लान चौपट होगे। प्लान चौपट होगे? हव। वाह बेटा, ये कोई कहानी हे रे? चल त तैं ये बता कि ये कहानी से हमन ला का सीख मिलिस? कि ये कहानी ले ये सीख मिलथे ना सर, कि चोरी के माल ला जल्दी से खा लेना चाहिए। अबे तैं कहां ले पढ़े हस बे ये कहानी ला? अरे सर, ऑनलाइन पढ़े हंव ना मैं हा। अरे करिया, चल तैं खड़ा हो रे। मैं हा बइठ जांव का सर? नहीं नहीं, तैं खड़े रही अभी। अभी एक ठीक अउ सवाल पूछहूं तोर से। अरे नहीं सर, सब सवाल ला मोरे से पूछ, एक ठन ला काबर पूछत हस? मिही हा एक क्लास म एक झन होशियार हवंव। अउ तेहा दांत काबर निकालत हस बे? बंद कर बे। त बेटा करिया, तेहा फीस माफी के आवेदन पत्र ला सुना। अरे अरे, मैं हा तो नहीं जानंव सर। अरे सर, मैं सुनांव का? अच्छा चल सुना। सेवा में श्रीमान प्रधान पाठक, शासकीय हाई स्कूल। विषय फीस माफी के आवेदन पत्र। महोदय, निवेदन है कि कल मैं ह घर से 1000 रुपया फीस के लिए लेके आवत रहे हंव, लेकिन रस्ता म मोर गर्लफ्रेंड मिल गिस, अउ ओला इम्प्रेस करे के चक्कर में ओला पिक्चर देखाए बर लेगे ल पड़ गे। ओती मोर 1000 रुपया ह खतम हो गे, अउ वही मेर मैं ह देखेंव, तें अउ रानी मैडम घलो पिक्चर देखे ल आए हव, अउ तें ह ओला अपन हाथ ले पॉपकॉर्न खवात रहे हस, अउ पिक्चर देखत रहे हव, जेखर वीडियो मैं ह बना लेहे हंव। अउ आगे तैं समझदार हवस अउ शादीशुदा भी हवस, अउ मैं ह बता देथंव कि ये वीडियो ला मैं ह कोनो ल नइ भेजे हंव। अब तें ह मोर फीस ला माफ कर, नहीं तो मैं ह तोर वीडियो ला शेयर कर दूहूं। तोर आज्ञाकारी शिष्य पंचू। ठीक है, ठीक है बेटा, बैठ जा। लगत हे मोर फोन आत हे, मैं जात हंव। अब ते ह बइठ जा। ते बहुत अच्छा लइका हस। कोनो ला कुछु मत बताबे, अउ वीडियो ला कोनो कति मत भेजबे। चुपचाप ओला डिलीट कर देबे। गजरा खोपा वाली, वो मोर गजरा खोपा वाली, गजरा।